अरे, तोला का होगे? कइसे उदास उदास लगत हे? अरे यार, 3-4 दिन होगे, मोला बने नइ लागत हे यार। अरे, कइसे, का होगे? कभू हाथ गोड़ ह पिराथे त कभू माथा पिराथे यार, का करव, का नइ पता यार, का होगे ते। अरे, त एतके बता टेंशन लेथस? त ठीक कर सकबे? अरे, निकाल 50 के पत्ती। कइसे? त का करबे 50 रुपया ल? अरे, साले ला मैं मुहाटी के जलत माल लेके आहूँ। त दुनों के फूंक मार मार के पीबो, कइसे तो तोर पीरा ह दूर नइ होही, देखत हस। एती मोला पीरा सुझाय हे, तोला मजाक लागत हे। ए हे, वो तो सोचे ल परही। हाँ, भैरा बाई के करा चलथन, वो ह सब ठीक कर दिही। चल यार, ठीक होही, चल, चल। हाँ, हाँ, चल, चल, चल। अरे, अरे, सुन, सुन, सुन। एक काम कर, तैं अपन जनम कुंडली लेके आ जा, बने फुकवा झरवा लेबो बइगा करा, अउ तोर बहाना ना महूँ फुकवा झरवा ले, महूँ अपन कुंडली लेके आथंव। हाँ। ले, ले, जल्दी लेके आ। ले, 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 ले। चल, चल, चल। अरे, तुमन कहाँ जात? अरे, एला बने नइ लागत हे त फुकवाए जात हंव बइगा करा। अरे, त एतके फुकवाए जात हे? एती आ, मैं फूंक देथंव। एतके फुकवाए जात रहे त मैं फूंक दे। अरे साले, फूंके ला नइ कहथन गा, फुकवाए झरवाए जात हे। ए, त ओमा का हे? मैं फूंक झार देथंव। हाँ, ले तो त। ए दे, ए दे फूंक दे, अउ ए दे झार दे। हाँ, त? अरे साले। एखर चक्कर में रह, चल। भैरा बइगा की जय। भैरा बइगा की जय। बैठ रे, बैठ, बैठ, बैठ। बोल बालक, का समस्या हे तोर? भैरा बइगा, 3-4 दिन हो गे, एला बने नइ लागत हे, त मैं कहत रहें, एखर कुंडली ला बने देख देता, अउ फूंक झार देता कहत रहें। ए दे एखर कुंडली हरे। हाँ, ले बा। अरे, अरे, तुमन कइसे करत? अरे, तहीं तो कहे, एखर कुंडली ला फेंक देवा, एखर ऊपर थूक थाक देवा कहिके। तेखर ले थूक दे। अरे महाराज, अरे एखर कुंडली ला देख देता, बने फूंक झार देता कहत रहेंव। अच्छा, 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 फूंकना हे। हाँ, हाँ, हाँ। अब कुंडली ला तो फेंक डारा, अब कइसे फूंकिहा झारिहा? अरे, तैं मोला अनपढ़ समझ ले, भले 10वीं में 10 का फेल हंव, एखर कुंडली ल तो मैं इसने देख दहूं। एला तो मोर चेला देख लिही एखर कुंडली ल। वैसे भी एखर शकल देख के एखर कुंडली तो मैं इसने बता दहूं। तैं टेंशन मत ले। लेवा, लेवा महाराज, बने फूंक झार देवा। ले ना तो। अरे, अरे, तुमन कइसे करत ह? अरे, फूंके ला कहत हंव महाराज। अरे, त इसने नइ कहते गा? हाँ, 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 ले फूंकत हंव। अखरम, अखरम, एक ठन अखरम लाबे तैं धरे धरे, एक घ तैं खाबे, एक घ मैं खाहूं, पटियार भी हमन दुनों झन। येहू बइगा हाथ बस सुनथे गा, ए धरे तो उल्टा बोल। अउ थोरे थूके लगही महाराज एखर ऊपर। ना, हाँ, अब नी लगाए ला फूंके ला, ये तो मोर एके फूंक ह काफी हे एखर बर। हाँ। अच्छा, अच्छा। रा, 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 गोली दे देथंव एला थोकन। एला गोली दे दे रे। ए का गोली जानथस? ना। ए ह विश्व के प्रसिद्ध गोली, कुकुर ले। एला तोला दिन म दो बार खाना हे। हाँ। ठीक हे बालक, अउ कुछ समस्या होही त पहुंच जइहा, ठीक? हाँ, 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 हाँ। अब एला तो फूंक डारा महाराज, मोरो कुंडली ले थोकन देख देता, आ लेवा। हाँ, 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 दे। बोल, का समस्या हे तोर? समस्या तो कुछु नइ हे महाराज, लेकिन तभो ले मोर कुंडली ला फेंक देता अउ मोर ऊपर थूक थाक देता कहत रहे। अच्छा, अच्छा, कुंडली ला देखना हे अउ फूंकना झारना हे कहत हस? हाव, हाव, ले, ले, ठीक। तोर नाम हे खूंटाराम गेरवा, उम्र 79 साल, वाह महाराज, वाह, वाह, वाह। अउ तोर डौकी के नाम हे छेछन बाई। अउ उम्र हे 49 साल। आप मन तो सब जानथा महाराज। तोर दू झन लइका हे, एक झन ह बाबू हे अउ एक झन ह नोनी हे। तोर बाबू के नाम हे रेमट कुमार, उम्र 97 साल, अउ तोर नोनी के नाम हे दतनी पोरी, उम्र 54 साल। वाह बाबा, आप मन तो अंतर्यामी हे बाबा, आप मन ला सब पता हे बाबा। अउ तुमन कोटना पारा म रथा, अउ तुमन हर महीना 35 किलो चाउर झोंकाथा। वाह बाबा, आप मन तो अंतर्यामी हे बाबा, आप मन ला सब पता हे बाबा। साले राशन कार्ड ला लेके आबे त कइसे नइ जानहूं बे? धर। ए, गलती हो गे महाराज। अरे, उल्टी होथे साले, तुरंत निकल बे, तुरंत निकल। अरे, पूरा भैरे थे साले ह। अरे, गलती हो गे कहत महाराज, तभो ले फूंक फांक देता कहत हे। अच्छा, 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 हाँ, हाँ, हाँ। ले, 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 फूंकत हँव। हाँ, हाँ, एती आ, एती आ, फूंक देत हँव। मोर फूके, मोर कुकुर के मुते, मोर चेला चमरूदास के फूके, एकर सब दुख दर्द कम हो जाए। आत रे साले, पूरा मोरे ऊपर थूक दिस गा। रा, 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 एक घाव फूके ल परही। चल ए दे रे, तैं पकड़ तो रे, चेला, पकड़। चल। बने धर रहिबे। माखुर लाबे, बीड़ी लाबे, लाबे कुआ चेपटी, नइ लाबे त परही बाबू तोला सूटी सूटी। हाँ, ले ले, बइठ बने अब। दारू पीथस? ना, हाँ, ना, हाँ, ना। राजश्री खाथस? ना, हाँ, ना। तैं तो बीड़ी पियत होबे। हाँ, कभू कभार मार लेथों, टेंशन लगथे रे भाई। अगले दारी आबे, त मोरो फुटू मुट्ठी ले आबे। लेवा ना, लाहूँ ए दारी, क्या हूँ त फेर। आ तेरे साले बिढ़िया हो, अबे सीधा रहिबे। ये ले गोली। ये का गोली बइगा महाराज? अरे चेपटी नोहे गा, गोली ए। हाँ, उसने कहत हँव साले भैरा बइगा। गारी देथस का रे? ना, ना, गारी नइ देथँव, का गोली ए कहत रहे महाराज। अच्छा, अच्छा। ए का गोली जानथस? ए विश्व के प्रसिद्ध गोली ए, सुक्खा लेड़ी। सुक्खा लेड़ी के मतलब समझथस? मनखे गोबर। एला तोला दिन म दो बार खाना हे। ठीक हे ना, सब तो समझ गे होबे। अउ कोई समस्या उमस्या होही त बताइहा, हमन सब दुख दर्द कम कर देबो, ठीक? लेवा महाराज, त जात हन हमन। अरे, अरे, अभी खात हस? अरे, अभी नइ खाना हे गा, घर म खाबे, घर म जाके, ठीक? अरे महाराज, घर जात हन कहत हन। हाँ। लेवा, लेवा, चला। अरे, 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 बइठा, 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 बइठा। अरे, कोन ला का होगे? काखर समस्या हे, बतावा। महाराज, एकर ददा काले नया गाड़ी लाइस हे भाई। हाँ। ए टूरा ह अंधराधुन चलात रहिस हे, कति ले पटका का हे, एकर गोड़ ला लाग गे। अरे, अरे। अरे, अरे, देखा तो कति लागे। ओहो, बनेच लाग गे। वइसे कइसे लागिस एला? अरे महाराज, महूँ गलती से टूरा करा जा पारें। गाड़ी ल 180 की स्पीड में दौड़ात रहिस हे अउ नदिया मेर पहुँचेन, हाँ। त दुनों के कुला के भार गाड़ी सुद्धा पटका गे। मोला तो कम लागे हे, थोकुन कनिहा बस सब मसकत हवय, ए टूरा ल त बनेच लाग गे। अरे, बनेच लाग गे, धोक लागत हे। फूके ल परही मतलब। अरे, बने धरिया, धरिया। एला तो मोर चेला ह फूक दे, एकर टेंशन नहीं। चल, फूक दे एला। देख तो बने लागिस हे। अरे महाराज। आज बने पिरात हे तो कोनो फूक देव महाराज। अरे, अरे, एखर दरी काट निकरी सराम ही फूका हे थोड़ा। एक घाव फूक देथों त सब पूरा ठीक हो जाही, ठीक? बढ़िया धरिया, गोड़ हाथ धरा तो खड़े धरी के लास्ट है, चला। देख तो बने गोड़ ला झर्रा के देख। अरे। मोला मारे ल नी कहत हों गा, बने गोड़ ला झर्रा के देख। बढ़िया लागत हे? हाँ, हाँ, बने लागत महाराज। हाँ, हाँ, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। चेला, ए दरी के एला बढ़िया गोली देबे, सब दुख दर्द कम हो जाए। ठीक? हाँ, दे, गोली दे एला। ए का गोली जानथस? ए उत्तम अउ सर्वोच्च गोली। हाँ, सर्वोच्च लेड़ी मतलब जानथस? हाँ, हाँ। ए हरे सुअर लेड़ी। एला तोला खाना नहीं हे, एला तोला बढ़िया पीस के ना माथा में छाबना हे। अरे, माथा में काबर छाबहूँ महाराज? अरे, माथा में छाबबे ना, त सब तोर दुख दर्द कम हो जाही। देख, डॉक्टर मन करा जाबे, त गोली देथे, त गोली ल मुंह से खाथस। माथा पिराथे, तभू मुंह से गोली खाथस। गोड़ पिराथे, तभू मुंह से गोली खाथस। तइसने मोर गोली ह एकदम स्पेशल गोली हे। एला तैं माथा म छाबबे ना, त गोड़ ह ऑटोमेटिक तोर गोड़ के पीरा ह कम हो जाही। अब समझे? हाँ महाराज। त ठीक हे ना, दू घा छाबना हे, सुबह अउ शाम के। हाँ महाराज। ठीक? ए गोली ल काकर माथा म छाबना हे महाराज, एकर माथा म छाबना हे धन एकर माथा म छाबना हे महाराज? अरे पगला, माई पिला के माथा म छाब देबे जाके। अरे तोर माथा म छाबबे त तो छोड़ही गा। ठीक, तोर माथा म छाबबे। हाँ महाराज, हाँ। ले बा, चला ठीक। अउ कुछु दुख उख होही त पहुँच जाही। चलो ठीक, ठीक, जाओ बाबा।